अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला तारा चंडी मैया की। हो जाला या टेंशन बढ़ेला, दिहिया दूबर हो जाला या टेंशन बढ़ेला। 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला, 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला। काहे जिधी आइल बाड़ू कलसा धरेला, काहे जिधी आइल बाड़ू कलसा धरेला। 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला, 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि। सुख जाई मुहावाया देह बहाराई, चले न पैबू माथा जब चकराई। अरे बुझल काहे नहीं सुख जाई मुहावाया देह बहाराई, चले न पैबू माथा जब चकराई। धनी हो हवे सुन कठिन बरत हो, तोहसे सहाय नहीं मन डरत हो। सुते नहीं पैबू कबहू दियावा जरेला, सुते नहीं पैबू कबहू दियावा जरेला। 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला, 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला। मनवे में मैया के कल पूजन हो, अगला साल होई धनी कहबू जवान हो। बुझलू मनवे में मैया के कल पूजन हो, अगला साल होई धनी कहबू जवान हो। आलू गोस्वामी जी के मान कहल हो, कहेले सूरज ठीक नइखे सहल हो। रहला से उपास सुन भूख मरेला, रहला से उपास सुन भूख मरेला। 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला, 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला। काहे जिधी आइल बाड़ू कलसा धरेला, काहे जिधी आइल बाड़ू कलसा धरेला। 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला, 9 दिन के भूखल का बड़ा असर करेला। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि।